सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सरकार 14 गो खरीफ फसल के समर्थन मूल्य बढ़ा देलक हे। धान 1868 रुपये प्रति क्विंटल, मकई 1850 रुपये प्रति क्विंटल, उड़द 6000 रुपये प्रति क्विंटल, अरहर 6000 रुपये प्रति क्विंटल हो गया। बाकी समर्थन मूल्य बढ़ावे से उ किसान सभे के फायदा न होवत जौन अपन फसल के व्यापारी सभे के हाथे बेचा हथन। लॉकडाउन हटे से पटरी पर लौटे लगल जिनगी, सुनसान सड़क पर लौके लगल भीड़ भाड़, कहूँ कहूँ तो सोशल डिस्टेंसिंग के धज्जी भी उड़ गए। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1,91,356 तक पहुंच गया। अब ले अपन देश में कोरोना से 5,413 आदमी के जहां मौत होलक है, वहां 92,027 आदमी कोरोना के मात भी दिलका है। कोरोना प्रभावित देश में अब दुनिया भर में भारत 7वां नंबर पर पहुंच गया है। बिहार में भी कोरोना मरीज के संख्या तेजी से बढ़ल है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 3,945 तक पहुंच गया है। अब ले यहाँ कोरोना से जहां 23 आदमी के मौत होलक है, वहां 1,741 आदमी कोरोना के मात भी दिलका है। युवा संगीतकार वाजिद खान के कोरोना से मौत हो गई। वो 42 बच्छर के हालत। वो अपन भाई शाजिद खान के साथे मिलके दबंग, एक था टाइगर सहित कैकन फिल्मी में संगीत दिलका है। राज्यसभा के 24 सीट ले 19 जून के चुनाव करावल जाए। इमें 18 गो राज्यसभा के उ सीट भी शामिल है जेकर चुनाव कोरोना के चलते स्थगित कर देवल गया। पंजाब और हरियाणा के किसान बिहारी मजदूर सबके के लेवे लेल बस भेजलन है। एलओसी पर 13 गो आतंकी के जवान मार गिरौलन। इस सभे के भीड़ से बड़ी मात्रा में गोली बारूद भी बरामद कल गए। घरेलू गैस सिलेंडर के दाम 11 रुपया 50 पैसा और जहाज के ईंधन के दाम 56.6% बढ़ गए। गुजरात में एकदम से सादा सादी निकालल जाए भगवान जगन्नाथ के रथ यात्रा। उन्हें ये भी सूचना है कि कामाख्या मंदिर 30 जून तक कोरोना के चलते बंद रहा। होशंगाबाद में गंगा दशहरा के अवसर पर निहाय में 5 आदमी के नर्मदा में डूबे से मौत हो गया। पटना जिला के गजेटियर 48 बच्छर बाद फिर से छपल। एकरा से पहले पटना के गजेटियर 1972 में छापल गया है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 62,91,969 तक पहुंच गया। दुनिया में अबले 3,74,369 आदमी के कोरोना से मौत हो चुकल है। वहीं 28,62,634 आदमी कोरोना के मात भी दिलका है। अमेरिका में 52 बच्छर बाद भारी हिंसा उत्पात हुए। कुल 140 शहर में धरना, प्रदर्शन और हिंसा हुए। एकरा चलते अमेरिका के 40 गो शहर में कर्फ्यू लगावे पड़ा। व्हाइट हाउस भी प्रदर्शनकारी अमेरिकी झंडा के उतार के ओकरा आग के हवाले कर देलक। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप राष्ट्रपति भवन में बनल बंकर में घंटों बंद रहलन। कोरोना संक्रमण के बीच इंग्लैंड के महारानी एलिजाबेथ घुड़सवारी करित नजर अयलन। ओने ब्राजील में राष्ट्रपति के खिलाफ प्रदर्शन होयल। चीन के शंघाई में आयोजित करल गेल बड़गर संगीत समारोह। गया जंक्शन से कल 70 दिन बाद गुजरल पटना रांची जन शताब्दी एक्सप्रेस, ओकरा में गया से 198 आदमी सवार होयलन। गया जी में अब खुलत सवेरे 6 बजे से रात के 8 बजे तक सभे तरह के दुकान। और अब कुछ खेल समाचार। ऑस्ट्रेलियाई क्रिकेट खिलाड़ी सभे अभ्यास शुरू कर दिलन। उन्हें श्रीलंकाई क्रिकेट टीम के खिलाड़ी भी अभ्यास शुरू कर रहे। भारतीय क्रिकेट खिलाड़ी भी जल्दी अभ्यास शुरू करता। अमित पंघाल और विकास कृष्णन के नाम खेल रत्न पुरस्कार ले नामित करल गए। और जहां तक मौसम के सवाल है, केरल में मानसून दस्तक दे दिलक है, वहां रुक रुक के बारिश हो रहा है। मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 15 से 20 जून के बीच मानसून आवत। मानसून मौसम विभाग 11 गो राज्य के अलर्ट कैलक है, जहां भारी वर्षा के अनुमान है। और चली चले अपने सभी से निहोरा है कि कोरोना से बच के रहते थे, बेसी से बेसी समय घर में बिताते, बड़ी जरूरी हो गई तो बाहर निकलते, बाकी मुंह पर मास्क लगा के सोशल डिस्टेंसिंग के पालन हर हालत में करते। बाजार जाथिन तो, रेलगाड़ी पर जाथिन तो, बस पर चढ़थिन तो, काहे कि कोरोना के जबले दवाई ना निकला है, एकर बचावे एकर सबला निमन दवाई है। और चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।